लड़की रोज आवती है तो हंसत आवती है, आज रोवत आवती है न से आवती है। बुझाता कि कुछ जरूर भइल। साफ तो गले ते कहे रो लगल रे? रवा काहे रोत रहनी है? हम तरवतन की रोती है? हम रवा के देख के रोत रहनी है। अच्छा ए सरौ हम मुआ तन के हमरा के देख कर रोत रहे। अरे रे ते कहे रोत रहल? कुछ भइल बा? कोनो सामान भुलाइल बा? के कुछ बोलल ह? कोनो घटना घटल बा? कुछ नहीं के भइल। ए जान बोला ना जान। ए भोसड़ी वाला ए भाई तो अपने में तू गोला करता लो का ना ठीक बा जैसे कहले रहलो तो जवाब देता ले। हां हां अब तनी है जान से मिलनी माई बोला है एक बार में करना सुनाई आ कितना चाव से खाली कहते के जान आ कहतर की बोल ना जा तेहनी खातिर जन्म ले ले भाई जा आज प्रकाश भैया के द्वार पर बार न तेतना मार मरती नु अब तार टूटल का दतवा जाम जीता। ए जान बोला ना हम तरह से कुछ कहे खातिर आइल बानी लेकिन कैसे कही अरे बुआ से न कहबू हमरा से कहल लेके जा वकील दा आई खाई भाई बड़ा नीमन सामान खाता रहल हई कतर के वो गिल दे तौ कतर के हां उहे खाई देहाती नखन का कोई बड़े खाए गई बारे हाल के में साने होने के झंझट नहीं खे तनी मनी नींबू गारो सुनत रहो देहाती ओमे साने होने के झंझट नहीं खे तनी नींबू गारो आ जलजीरा मारो आ पट से खींच गया जाएगी रहता ए जान बोला ना हम तरह से ही कहे खातिर आइल बानी हो सके तो तू हमरा के भुला जाई हो कैसे भुला जाइयो आज के बाद से हम तरह से न मिलो काहे हो काहे कि हमार मजबूरी बा यार मजबूरी बा हां तो हेनी हम जरूरियो न बा ए प्यार घटी है हमें अब बात जरूरी इनकरा अब 12 बजे तक जहां 12 बजे किनका दो चार चप्पल के जरूरी हो जाए खाली ठंडावा के चलते हम चुप बैठल बाटे कोई ना हमें गिरा दी का ना ना रहे दो पाए आज हम जान बनी हां आगे निका आगे नहीं ये नहीं हां पियनी है हम जानते नहीं कि पियले ना होकर कूले करके आगे आज हम जान बनी कि तू जितना बात बतियोले बारू सब झूठ बतियोले बारू जन प्यार कइले बारू लोकल प्यार कर लोकल हां भाई जा पार तार बियाह होखे लागल बा हो जाई सपना ससुर जाके अपना हो जाई सपना ससुर जाके अपना ओकरा बाद हमके
जान जेकर के कहलू जान वो जात कोई से देखो जान जेकर के कहलू जान वो जात कोई से देखो डॉक्टर कृष्णा मौर्य जी बानी दुल्हे सरकार के भाई भाई वहाँ का बुझाई लकी भाई हलचल भैया सकेता में बे करा के कुछ दो कृष्णा भैया केने बन रौरा है एक कृष्णा भैया डॉक्टर साहब से छोट है कि बड़ है तब राउंड लाइन क्लियर हो गइल हां अब कोनो बात नहीं लेकिन जकरा खातिर हम कमात रहनी है कृष्णा भैया जकरा खातिर जियत रहनी है उहे छोड़ के जाती है आई जब रही ना तो हम जियम ना आ जब जियम ना तरल पैसा लेके हम का कर अरे ले लो पैसा मुहबा त काम करी न हां पत्तल गिलास किने के परी न हां बुनिया ने छनवा के न परी हां 5 गो डोमो खिया देम जा ई त सब के सब सरवाई खत्म बारे से ई हमरे में जियत तरह से हमरे बुनिया छनवा तरह से अमनिया के देर में बेस मार्केट में आ गइलो हां स्कॉर्पियो किना गइल हां लेवल ला गइल हां 10 लोग जाने लागल अबली अब बहुत चाचा के सुनिए अब कह तरह की इनके चलते हम स्कॉर्पियो किना गो और औरे सब बताई कोई स्कॉर्पियो पे हम अकेले आइले प्रकाश भैया प्यार इतना बाउर चीज पूछो ना मिलने की तुम कोशिश करना वाला कभी न करना वादा तो जाता है वादा तो टूट जाता है वादा तो टूट जाता है जब जकरा के कहलू जान होता विश्वनाथ यादव जी हजारों हजार रुपए पुरस्कार भेजल बनी नारायण जी पद प्रतिष्ठा बना के रख भले पायल तू हमरा का छोड़ के जाता लेकिन ना जो आज भी हमारे जन्नत पर छोरी के भोला इख्तियार पर आज भी हमारे जन्नत पर छोरी के भोला इख्तियार पर प्यार को बकामना हमारी होई तू ही तनी बता गल बुझात मारू तारा बुझाता कि तू चल जाबू तो हई लोग का पर ताना लोगवा कोसी पागल कहि के हंसी ताना लोगवा कोसी पागल कहि के हंसी प्रेमी के अपना पगल लात कोई से देखबू जान जेकर के कहलू जान वो जात कोई से देखबू जान जेकर के कहलू जान वो जात कोई से देखबू तेरे चेहरे पे अपनी नजर छोड़ जाऊंगा तेरे चेहरे पे अपनी नजर छोड़ जाऊंगा राजा साउंड
के मल्लिकार हमरा शिव कुमार भैया के यहाँ के सुपुत्र बानी सबसे छोट लड़का हमने के अंतिम जी भी कहिले हमारे गोलू भैया पुरस्कार भी दिले बारे लोग हमरा तरफ से माला भी लेला नारायण जी तरह के बना के रखस आ राजा अइले हनन उनका चलते का से का हमन के कह देंगे 11 मई के कहले कि दोनों आदमी ना रही तो बियाह ना हो मुझे काहे ना हो बियाह हो यो समय हो हमके प्रधान जी बानी पूर्व प्रधान जी 500 रुपया पुरस्कार दिल बने प्रधान जी के अपना पौलगी बने हाँ हाँ देवनाथ यादव जी 500 रुपया पुरस्कार दिल बने पाए जानता निमाना कर बुचीन है से पिया संग जाई मुजाहिदीन से छोल हल चल खातिर दिल में तू रखल रहू लपहीन से छोल हल चल खातिर दिल में तू रखल रहू लपहीन से कुछ तू करबू भोर नहीं परबू कुछ तू करबू भोर नहीं परबू जखम देख के गाँव में समत पैसा देखबू जन जेकर के कहलू जानू जात कोई से देखबू हम तो रोरा के थाहा तरनी ह कि रोरा हमरा से कितना प्यार करेले आवत रहली हो हां हम एक दिन तोरा के धाई देव तोरा के हजौली ला ठीक था ले तारा बात पर विश्वास नहीं कुछ नीमन कह कुछ मुठ बोल अंगूर के दाना चुन चुन के खाना अंगूर के दाना चुन चुन के खाना जब मेरी याद आए तो हलचल मेरे पास चले आए चले बारी अकेले अच्छा काम तो ढेर लोग हमारे नाम धर धर ठीक नहीं लेकिन भोजपुरी वर्ल्ड में छूटल बनी भोजपुरी वर्ल्ड में इतना नया चुटकुल शायरी केहू नहीं खेबो ना तब नचनियन के शायरी का है बिना परान के शरीर लाश हो जाला आ एगो तो खीरा तो हम खइबे कर लेकिन इतना सुंदर नचनिया ये हमारे बोल अंगूर की दाना चुन चुन के खाना अगर मेरी याद आए तो मेरे पास चले आना रोकन ना अब एगो अब हम न मारो शायरी हमरे सोझा शायरी एकर जवाब ले लो अगर जीना है तो फूल बनकर मत जियो पायल अगर जीना है तो फूल बनकर मत जियो एक दिन मुरझा जाओगे अगर जीना है तो पानी बनकर जियो कम से कम किसी का पिछवाड़ा धोने का काम आ जाओगे आहा सबे गनो ये में बा कोनो बात नहीं तो दुल्हे सरकार सामने हमने के बानी पहले ही ना गावत रहल पहले बियाह होई त नाच न होई त नाच होई त लौंडा नची है ओमे आज जान जाए कि 5 बरिस 6 बरिस के धोइल माला बक्सा में से निकाल के आ दुल्हा के गर्दन में पहिराई लो आ कहिलो कि 500 लूंगो लूंगी या लूंगा ना कहलो कि लूंगो आये तना ना फोकराइन माला मोहकी कि दुल्हा कहे कि बाबूजी 500 मांगत करे के 1000 दो ना तई मोले महका के जान ले लेकिन गनई होखे लागल तो हमन के आशीर्वादी गीत गावे लगनी कि प्रभु जी अरे खुश राखस कनिया संग है बर के अरे और जी रघुबर सेना
संग है बर के और जी रघुबर सेना सुहाना लगता है दुल्हन का तो दीवाना लगता है आशीर्वादी हो हमें दुल्हा सरकार आई तो अच्छा लगे आई दादा यहाँ पैसा का महत्व नहीं कहीं राउर महत्व बा गिरधारी ब्याह जी बानी केने बानी पुरस्कार दिल बानी ब्याह जी का बहुत बहुत स्वागत ऐसा ही एगो लड़का एगो लड़की में प्यार हो जानला देहाती ए देहाती कुछ कहत नहीं हां एगो लड़का एगो लड़की में प्यार हो गई तो लड़की के पापा कहलस कि कितना दिन से प्यार करे ले लड़का कहलस कि 7 महीना लड़की के पापा कहलस कि हम कैसे विश्वास करी कहलस कि 2 महीना और रुक जाओ अपने विश्वास हो घूम जाए कि अरे 4 तरीका के जाई होई बरतिया कृष्णा भैया यही गीत में हमके चिन्ही ले जाए के लड़का का भाई हो के चाचा हो के फूफा हो के मामा हो के बाबूजी हो यही में चिन्ही ले जाए अपन अब सार तो 4 तारीख में भेटे तब अपन परिचय अब दे देवे के बाद के का हो के 4 तरीका के जाई होई बरतिया 4 तरीका के जाई होई बरतिया गाँव बराजे सिकंदरपुर जगमग करी सिकंदरपुर के धरतिया जगमग करी सिकंदरपुर के धरतिया तो जितना मनगर रौरा बानी उतने मनगर तिलक हरियो लोग बा बाकी चल गए जाए दी सार लोग चल गए कि प्रेम बनल रहे तो प्रेम बनल रहे या सही दोनों घर के रघुबर सेना प्रभु जी खुश रखत कन्या संग भर के और जी रघुबर सेना राय बिल्डिंग मटेरियल नवरत्नपुर प्रोप्राइटर बनी छोटे राय जी फिर हजारों हजार रुपया पुरस्कार दिल बनी तब तक हमारे दुकान बुझाते हाँ अरे तब हमनिए के दुकान और बा अरे दुल्हा प्रकाश जी लगो तो बनी राम हो याद के हाँ दुल्हा प्रकाश जी लगो तो बनी राम हो हाँ हम उनका जीजे लगे ई गांव के का नाम है कोथ नगरिया अवधपुर धाम हो कोथ नगरिया अवधपुर धाम हो तो कलू चुनु बाबा चाहे
कि आशीर्वाद मिलल नारी औरी नर के, आशीर्वाद मिलल नारी औरी नर के, और जी रघुबर से कुछ पायल खातिर कुछ सोच के बड़ा काट कि पायल के कह उड़ान बोलिए कादू सोच के बड़े सुना ना। ऐसा ही एगो चेला रहल गुरुजी ओकरा से कहले कि अच्छा ई बताओ चला दू तोरा लगे दू गो बा आ दू गो में से दू गो चल जी त का बची कहलस कि गुरुजी बुझाई ना तो ओकरा के बुझावे खातिर कहले कि अच्छा ई बताओ तोरा लगे दू गो लिट्टी बा आ दोनों लिट्टिया ते खा गइले त तोरा लगे का बाची चेला कहलस कि बाची का चोखा बाची अब का बाची और ई कदी काए गो सुना बाबू का जवाब दे बता एगो लड़का एगो लड़की से कहलस न कि एगो किस द ना लड़किया कहलस कि कंडोम रखले बा लड़का कहलस कि रे चूमा में कंडोम के कौन काम बा लड़किया कहलस कि बनब संत तू चूमा लेब 2022 के कैलेंडर पर टंगब कि अरे बोल तो बोल रे जवान तुमको हम मजबूर कर देंगे चुटकुला कहने पर ध्यान दो और ये विरह में हो जाए साफ है। अरे बोला तो बोला ये जवाना कितना मधुर आवाज में नचनिया हमार कहलस कि बोलब तो बोला ये जवाना ओनियो जूली आइल बरी वो बोलिए उनका के कह दिया तो का कही पता बा कि अरे प्रेमावा सिरी सीता होना सिरी सीता हो राम प्रेमवा से बोला ये जवानवा सिरी सीता राम प्रेमवा से बोला ये जवानवा सिरी सीता राम प्रेमवा से बोला ये जवानवा सिरी सीता राम प्रेमवा से बोला ये जवानवा देहाती जी से सुनी सुंदर बाबा का